श्रीदेवराजाष्टकस्तोत्रम् श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत समस्तप्राणिसन्त्राण प्रवीणकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमं क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदयासिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधासिन्धु वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च मां श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत समस्तप्राणिसन्त्राण प्रवीणकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमं क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदयासिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधासिन्धु वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च मां श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं
रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं। नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः। शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत। समस्तप्राणिसन्त्राण प्रवीणकरुणोल्बण। विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते। निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः। पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो। संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे। विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी। पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले। कृत्याकृत्यविवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः। अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमं। क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं। सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः। देवराजदयासिन्धो देवदेव जगत्पते। त्वदीक्षणसुधासिन्धु वीचिविक्षेपशीकरैः। कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च माम्। श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं। वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं। देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं। रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं। नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः। शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत। समस्तप्राणिसन्त्राण प्रवीणकरुणोल्बण। विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते। निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः। पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो। संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे। विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी। पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले। कृत्याकृत्यविवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः। अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमं। क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं। सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः। देवराजदयासिन्धो देवदेव जगत्पते। त्वदीक्षणसुधासिन्धु वीचिविक्षेपशीकरैः। कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च माम्। श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं। वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं। देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं। रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं। नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः। शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत। समस्तप्राणिसन्त्राण
प्रवीडकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमं क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदयासिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधासिन्धु वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च मां श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत समस्तप्राणिसन्त्राण प्रवीडकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमं क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदयासिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधासिन्धु वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च मां श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत समस्तप्राणिसन्त्राण प्रवीडकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे
दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमम् क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयम् सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदया सिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधा सिन्धु वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च माम् श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयम् नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत समस्तप्राणिसन्त्राण प्रवीणकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमम् क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयम् सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदया सिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधा सिन्धु वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च माम् श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदासङ्ग रसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयम् नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत समस्तप्राणिसन्त्राण प्रवीणकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्त
मवसन्नाङ्गमक्षमं क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदया सिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधा सिन्धु वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च मां श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदा सङ्गरसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत समस्तप्राणिसन्त्राण प्रवीणकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमं क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदया सिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधा सिन्धु वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च मां श्रीमत्काञ्चीमुनिं वन्दे कमलापतिनन्दनं वरदाङ्घ्रिसदा सङ्गरसायनपरायणं देवराजदयापात्रं श्रीकाञ्चीपूर्णमुत्तमं रामानुजमुनेर्मान्यं वन्देऽहं सज्जनाश्रयं नमस्ते हस्तिशैलेश श्रीमन्नम्बुजलोचनः शरणं त्वां प्रपन्नोऽस्मि प्रणतार्तिहराच्युत समस्तप्राणिसन्त्राण प्रवीणकरुणोल्बण विलसन्तु कटाक्षस्ते मय्यस्मिन् जगतां पते निन्दिताचारकरणं निवृत्तं कृत्यकर्मणः पापीयांसममर्यादं पाहि मां वरद प्रभो संसारमरुकान्तारे दुर्व्याधिव्याघ्रभीषणे विषयक्षूद्रगुल्माढ्ये तृषापादपशालिनी पुत्रदारगृहक्षेत्र मृगतृष्णाम्बुपुष्कले कृत्याकृत्य विवेकान्धं परिभ्रान्तमितस्ततः अजस्रं जाततृष्णार्तमवसन्नाङ्गमक्षमं क्षीणशक्तिबलारोग्यं केवलं क्लेशसंश्रयं सन्तप्तं विविधैर्दुःखैर्दुर्वचैरेव मादिभिः देवराजदया सिन्धो देवदेव जगत्पते त्वदीक्षणसुधा सिन्धु
वीचिविक्षेपशीकरैः कारुण्यमारुतानीतैः शीतलैरभिषिञ्च माम् इति श्रीदेवराजाष्टकस्तोत्रम् सम्पूर्णम्।